सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मुहर्रम है, जगह जगह निकालल जाए तजिया, मनावल जाए मातम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि आपातकाल संविधान और लोकतंत्र पर सीधा हमला हल। 1 जुलाई से बिहार में नया डिग्री कॉलेज काम करना शुरू कर देतक। बिहार में चीनी खोले वालन के 1 रुपया के टोकन पर भेटाए जमीन। एनसीईआरटी के नौमा के सामाजिक विज्ञान के किताब में आपातकाल से संबंधित चैप्टर जोड़ल गेल है। कांग्रेस कैलक है एकर विरोध। बिहार के स्वास्थ्य मंत्री निशांत कुमार निरीक्षण में गायब पीएमसीएच के प्राचार्य डॉक्टर नरेंद्र प्रताप सिंह के हटा दिलन। पीएफ वेबसाइट कुछ दिन लेल रहत बंद। राम मंदिर चढ़ावा मामला में 8 आदमी पर एफआईआर दर्ज कैल गेल है। बाकी ई 8 आदमी में मंदिर ट्रस्ट के एको बड़गर अधिकारी के नाम न है। भरत तिवारी इनकाउंटर मामला में जांच लेल बिलौटी पहुंचलन रिटायर जज। वेनेजुएला में 7.5 तीव्रता के भूकंप आयल, जकरा से भारी नुकसान के है खबर। 10,000 आदमी के है मौत के खबर, बाकी संख्या लाख तक भी पहुंच सका है। उन्हें जापान और नेपाल में भी भूकंप के झटका महसूस कैल गेल। अमेरिका में ग्रीन कार्ड पावल अब होल जाए महंग। होर्मुज खुले से कच्चा तेल के दाम फिर से घट गलक है। सोना चांदी के दाम भी कमल है। एआई एगो कोर्ट में 8 लाख के मुकदमा जीत लेलक। निर्जला एकादशी के अवसर पर गया जी विष्णुपद मंदिर में जुटल लाखों के भीड़। गया जी सेंट्रल जेल के डिप्टी सुप्रिंटेंडेंट सुदर्शन प्रसाद सिंह के अपराधी से साठ गांठ मामला में सस्पेंड कर देवल गेल। दंडीबाग जल आपूर्ति केंद्र में दोसर बेल होयल लूट। गया डाल्टेनगंज रेल परियोजना के शुरुआत लगभग हो चुकल है। डुमरिया में कैल गेल माटी जांच। और अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप में ब्राजील स्कॉटलैंड के 3-0 से हरा के नॉकआउट में जगह बना लेलक। उन्हें मेक्सिको पहिल बेर अपन ग्रुप के सभे मैच जीतल है। अभी हाल में गणराज चेक गणराज के 3-0 से हरेलक। सोना महंग होवे से फीफा वर्ल्ड कप के ट्रॉफी के कीमत 7.13 लाख डॉलर तक पहुंच गलक। आज भारत और आयरलैंड के बीच खेलल जात टी20 मुकाबला। डूरंड कप 25 जुलाई से पहिल बेर रांची में आयोजित कैल जायत। उन्हें वेस्ट इंडीज के हरा के इंग्लैंड टी20 महिला विश्व कप के सेमीफाइनल में जगह बना लेलक। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।